Subscribe and share my channel Sudarsana. सिन्धूरवर्णं द्विभुजं गणेशं लम्बोदरं पद्मदलैर्निविष्टं ब्रह्मादिदेव्यैः परिसेव्यमानं सिद्ध्यैर्युतं तं प्रणमामि देवम्। ॐ ऋणमोचनगणपतये
ऋणमोचनगणपतये नमः। सिन्धूरवर्णं द्विभुजं गणेशं लम्बोदरं पद्मदलैर्निविष्टं ब्रह्मादिदेव्यैः परिसेव्यमानं सिद्ध्यैर्युतं तं प्रणमामि देवम्। ॐ ऋणमोचनगणपतये नमः। सिन्धूरवर्णं द्विभुजं गणेशं लम्बोदरं पद्मदलैर्निविष्टं ब्रह्मादिदेव्यैः परिसेव्यमानं सिद्ध्यैर्युतं तं प्रणमामि देवम्। ॐ ऋणमोचनगणपतये
नमः। सिन्धूरवर्णं द्विभुजं गणेशं लम्बोदरं पद्मदलीनिविष्टं ब्रह्मादिदेव्यैः परिसेव्यमानं सिद्ध्यैर्युतं तं प्रणमामि देवम्। ॐ ऋणमोचनगणपतये नमः। सिन्धूरवर्णं द्विभुजं गणेशं लम्बोदरं पद्मदलीनिविष्टं ब्रह्मादिदेव्यैः परिसेव्यमानं सिद्ध्यैर्युतं तं प्रणमामि देवम्। ॐ ऋणमोचनगणपतये नमः। सिन्धूरवर्णं द्विभुजं गणेशं लम्बोदरं पद्मदलीनिविष्टं ब्रह्मादिदेव्यैः परिसेव्यमानं सिद्ध्यैर्युतं तं प्रणमामि देवम्। ॐ ऋणमोचनगणपतये नमः। सिन्धूरवर्णं द्विभुजं गणेशं लम्बोदरं पद्मदलीनिविष्टं ब्रह्मादिदेव्यैः परिसेव्यमानं सिद्ध्यैर्युतं तं प्रणमामि देवम्। ॐ ऋणमोचनगणपतये नमः। सिन्धूरवर्णं द्विभुजं गणेशं लम्बोदरं पद्मदलीनिविष्टं ब्रह्मादिदेव्यैः परिसेव्यमानं सिद्ध्यैर्युतं तं प्रणमामि देवम्। ॐ ऋणमोचनगणपतये नमः। सिन्धूरवर्णं द्विभुजं गणेशं लम्बोदरं पद्मदलीनिविष्टं ब्रह्मादिदेव्यैः परिसेव्यमानं सिद्ध्यैर्युतं तं प्रणमामि देवम्। ॐ ऋणमोचनगणपतये नमः। सिन्धूरवर्णं द्विभुजं गणेशं लम्बोदरं पद्मदलीनिविष्टं ब्रह्मादिदेव्यैः परिसेव्यमानं
नमः। सिन्धूरवर्णं द्विभुजं गणेशं लम्बोदरं पद्मदलीनिविष्टं ब्रह्मादिदेव्यैः परिसेव्यमानं सिद्ध्यैर्युतं तं प्रणमामि देवम्। ॐ ऋणमोचनगणपतये नमः। सिन्धूरवर्णं द्विभुजं गणेशं लम्बोदरं पद्मदलीनिविष्टं ब्रह्मादिदेव्यैः परिसेव्यमानं सिद्ध्यैर्युतं तं प्रणमामि देवम्। ॐ ऋणमोचनगणपतये नमः। सिन्धूरवर्णं द्विभुजं गणेशं लम्बोदरं पद्मदलीनिविष्टं ब्रह्मादिदेव्यैः परिसेव्यमानं सिद्ध्यैर्युतं तं प्रणमामि देवम्। ॐ ऋणमोचनगणपतये नमः। सिन्धूरवर्णं द्विभुजं गणेशं लम्बोदरं पद्मदलीनिविष्टं ब्रह्मादिदेव्यैः परिसेव्यमानं सिद्ध्यैर्युतं तं प्रणमामि देवम्। ॐ ऋणमोचनगणपतये नमः। सिन्धूरवर्णं द्विभुजं गणेशं लम्बोदरं पद्मदलीनिविष्टं ब्रह्मादिदेव्यैः परिसेव्यमानं सिद्ध्यैर्युतं तं प्रणमामि देवम्। ॐ ऋणमोचनगणपतये नमः। सिन्धूरवर्णं द्विभुजं गणेशं लम्बोदरं पद्मदलीनिविष्टं ब्रह्मादिदेव्यैः परिसेव्यमानं सिद्ध्यैर्युतं तं प्रणमामि देवम्। ॐ ऋणमोचनगणपतये नमः। सिन्धूरवर्णं द्विभुजं गणेशं
सिन्धूरवर्णं द्विभुजं गणेशं लम्बोदरं पद्मदलीनिविष्टं ब्रह्मादिदेव्यैः परिसेव्यमानं सिद्ध्यैर्युतं तं प्रणमामि देवम्। ॐ ऋणमोचनगणपतये नमः। सिन्धूरवर्णं द्विभुजं गणेशं लम्बोदरं पद्मदलीनिविष्टं ब्रह्मादिदेव्यैः परिसेव्यमानं सिद्ध्यैर्युतं तं प्रणमामि देवम्। ॐ ऋणमोचनगणपतये नमः। सिन्धूरवर्णं द्विभुजं गणेशं
नमः। सिन्धूरवर्णं द्विभुजं गणेशं लम्बोदरं पद्मदलीनिविष्टं ब्रह्मादिदेव्यैः परिसेव्यमानं सिद्ध्यैर्युतं तं प्रणमामि देवम्। ॐ ऋणमोचनगणपतये नमः। सिन्धूरवर्णं द्विभुजं गणेशं लम्बोदरं पद्मदलीनिविष्टं ब्रह्मादिदेव्यैः परिसेव्यमानं सिद्ध्यैर्युतं तं प्रणमामि देवम्। ॐ ऋणमोचनगणपतये नमः। सिन्धूरवर्णं द्विभुजं गणेशं लम्बोदरं पद्मदलीनिविष्टं ब्रह्मादिदेव्यैः परिसेव्यमानं सिद्ध्यैर्युतं तं प्रणमामि देवम्। ॐ ऋणमोचनगणपतये नमः। सिन्धूरवर्णं द्विभुजं गणेशं लम्बोदरं पद्मदलीनिविष्टं ब्रह्मादिदेव्यैः परिसेव्यमानं सिद्ध्यैर्युतं तं प्रणमामि देवम्। ॐ ऋणमोचनगणपतये नमः। सिन्धूरवर्णं द्विभुजं गणेशं लम्बोदरं पद्मदलीनिविष्टं ब्रह्मादिदेव्यैः परिसेव्यमानं सिद्ध्यैर्युतं तं प्रणमामि देवम्। ॐ ऋणमोचनगणपतये नमः। सिन्धूरवर्णं द्विभुजं गणेशं
Subscribe and share my channel Sudarsana.